खाबे? आ दे ना, दे ना। नहीं। काबर? तोला ही नहीं दो। अरे हो, अब हमन ह नहाए जात हन। सुबह 6 बजत हे। त सब झन जात हन नहाए बर। कहाँ नहाए जात हन? धुआंधार। काय धुआंधार किथे संगवारी हो, त नहाए बर जात हन। आधा झन मन चले गे उती बर, हम भी मन पिछवा हन, त एदे जावत हन। चलो आगे अउ दिखात हूँ। दुकान मन बंद हे संगवारी हो, अभी खुले नहीं हे, काबर कि सुबह के 6 बजत ना, तेखर सेती। ये देखो, ये दे। ये दे कति कति चले गे हे, वहां दे चले गे हे। आधा झन मन वहां चले गे हे। अरे पहली स्कूल जात हो त इसने जात हो कि बतावत हे। कैसे? हाँ। इसने धर के जान। अच्छा। गुंडा जी। त चलथन अब फिर। पहली देख ले लीना जी। त ए दे संगवारी हो, हमन आ गेन। देखो यहाँ के नजारा कैसे लगत हे। ए दे। पूरा धुआं धुआं लगत ना संगवारी हो, देखो ए दे। इही ल बोलथे धुआंधार। अउ इति ला आथे एक झन ह बैग धर के दे। फैमिली खरे पूरा झन ह आहे संगवारी हो। दे लिफ्ट हरे हा, दे पर ले जाथे। ये देखो ए दे, जो रेंग उंग नहीं सके ना, तिखर मन बर लिफ्ट भी हे। हमन तो रेंगत जात हन। ए दे संगवारी हो, पूरा झन आ गे हन ए मेर। ए दे सब झन ल जानत हो तुमन हा। ए दे तुम्हर चाची हरे, ए दे मोर बुआ हरे, ओकर से तो मिली गे हो इखर मन से, बस ए दे बुआ से नहीं मिले रहो। ए दे, अउ ए दे मोर मौसी, ए तो सब झन ए जावत हन। ये नाना ता मैं हा। ए दे हाँ, नाना। मौसी हरे, कैसे लगत हे घूमे बर आहो ता? अच्छा लगत हे। अच्छा लगत हे? हाँ। मजा आत हे। अभी कहाँ जात हन देखे बर, काय देखे जात हन? धुआंधार देखे जात हन। ओदे संगवारी हो, धुआंधार देखे जात हन। सुबह सुबह ले एकदम कैसे दिखत हन, मुंह कान पूरा गए हो गए हे। भूख के मारे। भूख के मारे, अउ काय कहते, गाड़ी मोटर में ना एकदम ज्यादा हालत खराब हो गए हे। चेहरा है। सुबह के, काली 7 बजे के निकले रहे संगवारी हो। मेकअप उझर गे हे। तेकर सेती ना पूरा मुंह कान चोटिया गे हे। हाँ। मेकअप पूरा खराब हो गे हे सबके। देखो ये सब झरे, बाकी झन मन अगवा गे हे, हम भी मन ह पिछवा हन। हाँ। काबर कि हमन रेंगन नहीं सकत हन ना, तेकर सेती पिछवा हन। तो चलो संगवारी हो। हाँ, मैं तो भुखा गे हूँ ऐसे भी। अउ आगे दिखात हन। यो पूरा पूरा आहे त कपड़ा मन ह एदे लटके हे पूरा। बहुत धुले पूरा आ रहिस होही संगवारी हो, त एदे लटके लटके हे कपड़ा मन ह। रास्ता वही है। तो पहुंचत हन एदे धुआंधार में। ए देखो संगवारी हो, लहारा टाइप से दिखत हे। अउ पास में जाके दिखाहूँ, अभी दूर में हूँ। देखो संगवारी हो, एदे भेड़ाघाट के धुआंधार हरे संगवारी हो। एदे धुआं भी उड़त हे अउ लहारा भी एकदम ज्यादा हे संगवारी हो। देखो, बहुत ही अच्छा लगत नजारा यहाँ के। तो संगवारी हो, कमेंट करके बताओ कि कैसे लगत हे तुमन ला। एदे धुआं, इही बोलथे संगवारी, धुआंधार। ए धुआं भी उड़त हे, देखो एदे। त संगवारी हो, हमन नहा रेन, अब एदे नहा होके जात हन। ए देखो, एदे मोर चाचा, मोर बड़े पापा अउ मोर पापा, सबो झन फोटो खिंचात हे संगवारी हो। ए देखो, एदे पूरा पानी च पानी दिखत हे। देखो संगवारी हो, एदे संगवारी हो, सबो झन एदे फोटो खिंचात रहिस हे। अब एदे जात हन नंदिया के तीर में। एदे झाड़ू लगात हे, झाड़ू लगइया भैया ह। एदे यहाँ साफ सफाई अच्छा रहिथे। कैसे लगत हे तुमन आ हो नहाए बर ता? कोई नहीं बोलिस हे, मोर बेइज्जती हो गे। ए दे संगवारी हो, मोर बड़े पापा भी हे, ए दे मोर चाचा हे, अउ इति बर भी ए दे मोर चाची मन भी हे, सब झन हे। पापा भी हे, अउ वहाँ दे मोर भाई हे, वहाँ ती रेंगत हे तो चश्माधारी, चश्मा लगा हे। तो चलो संगवारी हो, ते आगे मिलथन। ये मन हमें पाता रोटी बनाए के लिए जबरदस्त। आय? पाता रोटी। का हरे पाता रोटी बनाए के लिए? संगवारी हो, इति बर अउ का चीज हे ते देखे बर जात हन इति। अच्छा, पास से देखे बर जात हन नदिया ला। अउ देखो, इति सीढ़ी भी हावे, दिखत हे संगवारी हो, सीढ़ी भी हे। देखो। सीढ़ी में चढ़त हन, अब इति बर ऊपर डहन जात हन। पास से दिखात हूँ संगवारी हो, देखो, हाँ। ए देखो, मस्त लगत हे संगवारी हो। पूरा ऊपर तक से पूरा गे संगवारी हो, देखो दे। त संगवारी हो, एदे अब खाना पीना बनात हे, टमाटर के चटनी, मटर बनात हे संगवारी हो। एदे टमाटर भी काटत हे, देखो एदे सब पूरा पस्त हो गे संगवारी हो, थकास लग गे हे, काबर कि रात भर गाड़ी में पूरा बैठे रहे हन, पूरा जैसे ना पूरा थकास मर गे हे, अउ सब नींद भी लगत हे संगवारी हो, त सो सो भी गे हे यहाँ दे। बहुत भीड़ भी रहिथे यहाँ दे। एदे संगवारी हो, सब खाना पीना बनात हे। मिलथन पियऊ। एदे संगवारी हो, भात पसात हे, भात चुर गे अब। एदे भात चुर गे, भात ल पसाही अभी। ए आगे आइसक्रीम। दे काव्या बर आइसक्रीम लान रिहिस ओकर ममा हा। देखो संगवारी हो, दोनों झन व्हाइट व्हाइट के पहने हे। सारा भाटो। देखो संगवारी हो, भाई ह भात पसात हे। ए दे, ए देखो। हमर मन बर भात रांधत हे। बढ़िया हे, बने हे। पेज गिरत हे कहिथे संगवारी हो दे। तो भात ह। खात हे, आइसक्रीम खात हे काव्या ओकर पापा। काव्या, दे ना, दे ना। नहीं, काबर? तोला ही नहीं दो। ए, देखो संगवारी हो, एदे चटनी ह बन के तैयार हो गे। अउ वहाँ दे मिर्ची भी पकड़े हे, पूरा पिकनिक मनात हे संगवारी हो। ये देख के बनैया हरे, ही हरे बनाए हे भाई सब चीज ला। हाँ, सब चीज ला, भात, साग, सब ला ही बनाए हे भाई। अब ये दे, भूख के मारे सब झन सो गे संगवारी हो, ये देखो। भूख में लथपथ के पेट में चूहा दौड़ा। आ दे, यहाँ तो सो गे दादा, पूरा रुमाल उमाल तोप के। तो चलो संगवारी हो, अब खाना उना खाथन, तेला दिखाहूँ अउ। चलो। चल, गा आगे। धमाल पिक्चर करते, इसने करवा दे देते। हाँ, हाँ, धमाल पिक्चर मजा आ गया।